देवी महाराष्ट्र మాట్లాడతారు महाराष्ट्र राजधानी मुंबई। हेलो नमस्कार। व्हाट इज योर नेम? तमेचे नाव काय आहे? माय नेम इज कुसुमांजली। माझे नाव नंदिनी आहे। हाउ आर यू? तमे की कशी आहात? आई एम फाइन। विचन आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज योर नेम? तमेचे नाव काय आहे? माय नेम इज नंदिनी। माझे नाव कुसुमांजली आहे। हाउ आर यू? तू कशी आहात? आई एम फाइन। मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तमाचे नाव काय आहे? माय नेम इज तरण। माझे नाव चेतन आहे। हाउ आर यू? तू ही कशी आहात? आई एम फाइन। मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तमेचे नाव काय आहे? माय नेम इज चेतन। माझे नाव चरण आहे। हाउ आर यू? तुम्ही कशी आहात? आई एम फाइन। मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तुमचे नाव काय आहे? माय नेम इज पल्लवी। माझे नाव लक्ष्मी आहे। हाउ आर यू? तुम्ही कसे आहात? आई एम फाइन। मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तुमचे नाव काय आहे? माय नेम इज लक्ष्मी। माझे नाव पल्लवी आहे। हाउ आर यू? तुम्ही कसे आहात? आई एम फाइन। मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तुमचे नाव काय आहे? माय नेम इज विलास। माझे नाव सपना आहे। हाउ आर यू? तुम्ही कशी आहात? I am fine. मी छान आहे। हेलो नमस्कार। व्हाट इज युअर नेम? तुमचे नाव काय आहे? माय नेम इज अचिता। माझे नाव मोनिका आहे। हाउ आर यू? तुम्ही कसे आहात? आई एम फाइन। मी छान आहे।